हेर करके हार श्रृंगार नार वे, और पणघट कानी चाल चली। भाई, सास भी कदे बहू थी, यो सीरियल तो सबने देख्या है, लेकिन मैं इस जो मुकदमे में समझाणा चाहूँ हूँ कि मैं जब बहू थी तो के होया। मेरी सासू चंभो 40, 13 ताली अर खा मेरे मुंह तै गाली, अर उस हर्या की जितनी तारीफ करूं उतनी ए कम। जब मेरा नया नया ब्याह होया था ना, जब एक नया आइटम चाल्या था जिसका नाम था वॉशिंग मशीन, और मेरी सासू साफ सफाई इतनी राखै, अक पूछो मत बात, खासकर कपड़े धुआण की। चाहे घर में कोए कपड़ा हो, ठा के ल्यावेगी, ले धो दे इसने। कोए गुदड़ा हो, ले धो दे उसने। तो भाई, घर में एक कुत्ता बंध रह्या था, जब उसका बस चाले ना, तो वा उसने भी न्यू कह दे, ले धो दे इसने। और साबण है इतना सा, के मजाल, वो लत्ता निखर ज्या, मतलब है नहीं। मैं हो ली कति तंग, मैं अपणे घर आले धोरै गई अर बोली, मखा स्याणा बात सुण ले, बस बहुत हो ली है, इब एक वॉशिंग मशीन ल्या दे। वो इतना कंजूस, माखी चूस, मन माना माखी भी चाह में पड़ जा ना, उन्नै चूस के बगा दे। वो कड़ै वॉशिंग मशीन ल्यावै था। अर इतनी कहते बेधक गया वो तो। बोले, पागल, वॉशिंग मशीन का नाम लेते अर माँ ना गुस्सा जाएगी, अर फिर दो दो जगह रुपये लागेंगे। एक तो वॉशिंग मशीन ल्याण में अर एक माँ के ठीक कराण में। बोल, इतना खर्चा कौन ठावैगा? फिर मैं बोली, अरे मेरा बाबू घणा ए कमावै है, पैसे मैं घर तै ले आऊंगी, तू वॉशिंग मशीन ल्या तो दे। बोले ना, अरे हम थारे की तरियां नंगड़ थोड़ी हाँ, मेरा बाबू बतेरे रुपये कमावै है। ठीक है, रुपये तो मैं उड़े तै भी ले आऊंगी, पर तू मशीन ल्याण की हाँ तो भर दे। इब मेरा लोग बोल्या, बोल्या, चल ठीक सै। मैं बोली, के ठीक सै? जा माँ धोरै। मेरा लोग गया मेरी सासू धोरै, अर जाते मेरी सासू के बोली, अरे थारी ये बात ठीक नहीं सै। मेरे लोग नै तो चक्कर आ गए, अक या बुढ़ी तो सारी बातां नै सुणगी जो हम भीतर बतलाए हाँ। फिर मेरा लोग पड़ते ए बोल्या, अक माँ, इब धोण खातर भी तो कोई सौदा चाहिएगा। फिर बुढ़ी बेरा के बोली, अरे मन्नै बेरा सै, तम कौन से पाप धोणा चाहो सो? इब वो बोल्या, अक पाप नहीं, मैं लत्ते धोण की बात करूँ था माँ। अरे तू लत्त्यां की बात करै सै? अरे 9 बज रहे सै, तेरी बहू कमरे में तै लिकड़ के इब ताईं भी ना आई सै। काम के उसका बाबू करेगा? किमे काम धंधा करणा आवै सै अक नहीं आंदा तेरी बहू नै? इब नया नया ब्याह होया था, तो आदमी थोड़ी मेर ले लिया करै बहू की। मेरा आदमी कहण लग गया, माँ, अपणी औकात तै वा काम कर लेगी, पर जो ना आवै, वो तू सिखा दिए। इब मेरे लोग की बात सुणते उसकी माँ नै आया छो। न्यू बोली, मन्नै के आड़ै ट्रेनिंग सेंटर खोल राख्या सै, हैं? उसकी माँ रांड नै किमे सिखाया अक ना सिखाया? इब मेरे लोग की आगी मर, इब भीतर बड़ै तो मैं सुणाऊं, अर उड़ै वा सुणाण लग रही थी, वो तो करके कान बंद अर गुच गया। उसके जाया पाछै इब मेरी सासू टाइम पास तो करेगी ते, जब कड़ै मोबाइल होया करते, कड़ै फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब होया करता। हाँ, आगी, उन्नै तो एक बंदा चाहिए टक्कर मारण नै। अर मेरे धोरै आंते our new बोली, आए बहू, तेरे में दिमाग नहीं सै? फिर मन्नै भी बड़े आराम तै कही, मखा माँ, एक बात बता, जब तू मन्नै ब्याह कर ल्याई, जब दहेज की बात होई थी, दिमाग दुमूग का कोई जिक्रा नहीं होया था, दिमाग सै अक ना सै? अर मेरी बात सुणते ए अर मेरी सासू कै तो लागी आग, बोले, जा, कपड़े धो ले। आगे पाछे नीम तले, बेरा ना के पाछले जन्म में धोबी घाट पर काम करया करती। कपड़े धो ले, कपड़े धो ले। अर या तो प्रकृति की बात सै, वो कह्या करै ना, अक माँ पै पूत, पिता पै घोड़ा, घणा नहीं तै थोड़ा थोड़ा। इब जिसे गुण मेरी सासू में थे, इसे मेरे लोग में। न्यू बता बहू, तन्नै चटपटा के बनाणा आवै है? मैं बोली, मन्नै तो माँ जी पकोड़े आवै हैं। बोले, अच्छा? बोले, जा, बना के ल्या। मैं बोली, माँ, कदे तेरे कासण, कदे तेरी झाड़ू, अर लत्ते तो तन्नै मेरे ब्याह ही राखे हैं, कितना काम करावेगी? न्यू बोली, चुपचाप जाकर पकोड़े तार ल्या। ये पकोड़े मैं तारण चली गई अर पकोड़े लिए मन्नै बना। अर भाई, एक बात और बता दूं, पकोड़े बन गए घणे स्वाद। इब जी मेरा भी न्यू करै जणू सारी प्लेट नै मैं पहर ज्या, पर पहर क्यूकर जा, वा नागिन भी तो डंक ठाए बैठी थी। इब लेगी, बोले, ले माँ, खा ले। मेरे दिमाग में एक आइडिया आया, मन्नै है ना पकोड़्यां पै किमे बुरकाण का नाटक कर दिया। मेरी सासू नै सोची, इसनै तो इसमें किमे मिला दिया। अर सासू का ठणक गया माथा, बोली, ले बेटी, एक तू भी खा ले। मन्नै खा लिया। अर फेर मन्नै सर घुमाण की के एक्टिंग करी, के एक्टिंग करी। मेरी सासू कै साच्ची ए न्यू जचगी, अक ले भाई, पकोड़्यां में तो साच्ची ए किमे मिला रहा। मेरी सासू नै कर दी सारी प्लेट आगै नै, न्यू बोली, बहू, सारे तू खा ले। बस इतनी ए देर थी, सारयां नै पहर गी 2 मिनट में। पकोड़े मेरे हो गए अर पकोड़े खायां पाछै मन्नै आई हड़कार। मेरी सासू मेरे मुंह कानी देखै अर कहे, आए बहू, किमे चक्कर चाक्कर आवै है? मखा ना। बोल्या, किमे आला सुक्का लागै है? मखा ना। बोल्या, किमे मरण मुरण का जी करै है? ना। फेर मेरी सासू बोली, आए बहू, तन्नै पकोड़्यां में मिलाया के था? मैं बोली, मन्नै सारी चीज, मन्नै बेसन, हल्दी, नूण अर थोड़ी सी वा राई अर सौंफ, घणे स्वाद बन रहे थे। फेर माँ, तन्नै एक भी नी चाख्या। मेरी सासू का हो गया छोटा सा मुंह, इब वा के बोलती। उस तै पहले फेर मैं बोल पड़ी, मखा माँ, तू कह दे तो मैं कपड़े धो ल्यूं। मेरी सासू का हो गया दिमाग खराब अर वा घर तै बाहर चली गई। घर तै लिकड़ते ए अर उसनै मिल गया एक मोड्डा। मेरी सासू बोली, तू कौन? अक मैं हथौड़ा नाथ। बोले, फेर यो हथौड़ा क्यां तै हाथ में ले रहा है? बोले, यो मेरे गुरुजी नै दे राख्या है, इस तै बड़े बड़े काम सिद्ध करया करूं। भैया, तो वा ए बात होगी, अक नंगड़ नै नंगड़ गंगा जी पटो ले। मोड्डा बोल्या, बोल्या, छोड़ माँ सारी बातां नै, ल्या भिक्षा घाल दे। मेरी सासू बोली, जा है के घालूं तेरै भिक्षा। अर पाछे नै खड़ी खड़ी मैं सारी बात सुणन लाग गई। अर बेचारा मोड्डा अपणा सा मुंह लेकर चल्या गया। अर भाई, अगले दिन मेरी तबीयत होगी घणी खराब, मेरै चढ़ गया ठाडा ताप। उठूं अर उठ्या ए ना जा, उठूं अर उठ्या ए ना जा। इतनी हाण में आ गया मेरा घर आळा। बोला, रै भागवान, आज के कुंभकर्ण गेल्या होड़ ला री है, उठ ले। मैं बोली, स्याणा, आज कोन्या उठ्या जा, आज तो घणी तबीयत खराब हो री है। बोल्या, अच्छा। उसनै मेरै हाथ ला के देख्या, मेरै ठाडा ताप चढ़ रह्या था। बोल्या, कोई ना, आज तू कर ले आराम, आज लत्ते माँ धो लेगी। फेर वाए लत्ते, मैं पहले लत्त्यां तै दुखी हो रही थी, फेर उन लत्त्यां का जिकरा कर दिया। और किमे काम कोन्या माँ बेट्यां नै। मेरी सासू नै अंदाजा तो हो गया था अक मैं बीमार हूँ। रही खही कसर मेरे आदमी नै पूरी कर दी। जाके मेरी सासू तै न्यू बोल्या, माँ, आज उसकै तो चढ़ रह्या है ताप, आज सारा घर का काम तू कर ले। मेरी सासू तो दो आथड़ मार के, हाय रे बेटा, क्यूकर कर ल्यूं रे काम? मेरे दिल में पथरी का दर्द उठ रह्या, मेरी किडनी में हार्ट अटैक आ रह्या, मेरे गोड्यां में सिर दर्द हो रह्या, क्यूकर करूँ रे काम? अर मेरी सासू की बात सुन के मेरे आदमी का दिल पसीज गया। न्यू बोल्या, री माँ, जब तेरै इतनी बड़ी बड़ी बीमारी हो रही थी, तो तन्नै आज तै पहले क्यों ना बताई मेरे तै? री माँ, पहले बता देती तो तेरे सारे टेस्ट करवा लेता और पोस्टमार्टम की रिपोर्ट में सारी बीमारी आ जाती। अर मैं भीतर पड़ी पड़ी इनकी बात सुणूं और माथे में हाथ मार के बोली, जा रै हेमलता, पागलां में फंसेगी। इब वो भाज्या भाज्या फेर मेरे धोरै आया अर मेरे धोरै आके बोल्या, स्याणी, आज तै काम तन्नै करणा पड़ेगा। माँ कै तो घणी लाम्बी लाम्बी बीमारी हो रही है, आज ताईं कदे भी जिक्रा ना करया मेरी माँ नै। अर तू किमे कर, काम तू ए कर। इब मन्नै भी माथा में हाथ फेर मारया अर एक छोटी सी गोली लेकर लागी काम करण। इब अपणे आपे का के समझाणा? इब मन्नै धोणे लत्ते, अर लत्ते धोण ताईं सर्फ खत्म हो रह्या, अर सर्फ ल्याण ताईं चाहिए पैसे। मैं गई मेरी सासू धोरै, मेरी सासू नै मेरे ताईं 100 रुपये दे दिए। इब रुपये लेके अर मैं चाल पड़ी सर्फ लेण। थोड़ी सी दूर चाली थी, मन्नै आ गया चक्कर। मन्नै सोची, हेमलता, दुकान दूर है अर चा पी के चाल पड़ी है ना, मैं उल्टी ए घर नै आ गई। अर घर में बड़न तै पहल्यां, ओ तेरी के, मन्नै तो झांकी में तै देख्या, मेरी सासू नाचण लाग रही। अर उस टाइम पे बाली शर्मा, इसका नया नया गाणा चल रह्या। अर गाणा भी कुण सा, सुण ल्यो भाई। हे रे करके हार श्रृंगार नार वे, और पणघट कानी चाल चली। करके हार श्रृंगार नार वे, पणघट कानी चाल चली। बाजी पायल रे करगी घायल, वा नैना की तलवार चली। और करके हार श्रृंगार नार वे, पणघट कानी चाल चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बाजी पायल करगी घायल, नैना की तलवार चली। बूढ़ी मस्ताण लाग रही भाई। Our new कहवै, नैना की तलवार चली। एक बार तो जी में इसा आवै था अक या तलवार लेके इसके नैना में गोह दूं। फिर मन्नै सोची, अक इसका तो किमे इलाज करणा पड़ेगा। फिर मेरे दिमाग नै काम करया अर मेरा वो मोडा याद आया, वो जो हथौड़ा ले रहा था, जो मेरी सासू गेल्या टकराया था। मन्नै तो देख्या था अपणी आंख्यां तै। मैं गई उस मोडे धोरै, मैं मोडे तै जाके बोली, महाराज, यो ले 100 का। अर 100 का देखती ए उसकी तो दीदे पाटे के पाटे रह गए। बोल्या, बोल माई की बेटी, के कष्ट कटवाणा है? मैं भी बोली, मेरी सासू की बीमारी काटणी है अर म्हारे घरां चाल। बोल्या, अच्छा। बोल्या, चाल। न्यू तो मन्नै अपणा आदमी ले लिया गेल्या। हम तीनों बड़ गए भीतर। अर मेरी सासू देखूं तो फेर पट्टा बांधे पड़ी। तेरा भला हो, इब तो या नाचण लाग रही थी, इब इसनै फेर पट्टा बांध लिया। तो बूढ़ी देखती ए उसनै अर चौर बोर होगी। न्यू बोली, हाय, इसनै कुण ले आया है? बोल्या, माँ जी, यो बहुत अच्छा बाबा है अर यो तेरा सारा इलाज कर देगा। जितनी भी बीमारी तन्नै बताई है ना तेरी देही में, सारी काढ देगा अपणे हथौड़े तै। बाबा बोल्या, हाँ, यो मेरा सिद्ध हथौड़ा है, जित जित शरीर पर पड़ेगा, उड़ै तै सारी बीमारी कटती चली जाएगी। अर मेरी सासू डर गई, अक यो तो तेरे हाड्डां नै तोड़ेगा। इब सासू नै दिमाग लाया, अक माफी मांगण में फायदा है, बात बढ़ाण में किमे नी धरया। मेरी सासू नै भी भाज के अर मेरे पां पकड़ लिए, बोली, बेटी बचा ले, कती फंड कर रही थी, आज पाछै कदे नी करूं ना, यो मेरे हाड्डां नै तोड़ देगा। तो भाई, छोटी छोटी बातां नै बड़ी बड़ी मत न्या करया करो। सासू बहू की लड़ाई, अरे दुनिया तै तो बेरा भी ना पाटणा चाहिए। सासू नै कोई काम ना आता हो, तो बहू कर दे। ये बहू नै कती ना आता हो तो सासू सिखा दे, कोई बड़ी बात तो थोड़ी है। अर फिर अपणे तो घर की इज्जत है अर अपणे घर की बात चार दीवारी में ही रह जाएगी। ये बाबा साबा भी फायदा ना ठावेंगे, समझ गए? आई किमे दिमाग में? भाई समझ्या करो, मैं तमनै थारी ताई समझाण आऊं हूँ, मेरी बात नै पल्लै गांठ ला लिया करो करड़ी सी। अगले एपिसोड में दोबारा तब फिर।